जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों बबलू यादव, मैं ह बनात हूँ सीजी ब्लॉग। तो आप मन ह तो जानते हो मोला। और आज से होत हे कुआर नवरात्रि के प्रारंभ, प्रथम दिन। तो संगवारी हो, हमर गांव में आज माता रानी ला लाल गे हे, ओकर वीडियो ला मैं आज वीडियो बनाहूँ, ब्लॉग बनाहूँ। तो आप मन ह बिल्कुल सपोर्ट करहू और मोर ब्लॉग ह ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और मया दुलार बनाए रखो। और गांव वाला मन से इतना अनुरोध है कि ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और बिल्कुल सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, बेल वाला आइकन ला दबाए बर झन भुलाओ। तो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहो और माता रानी के शूटिंग में जावत हूँ, जो कमिंग सून है। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो। ये आए हन देखे बा, तो एदे पास में छिंदरागढ़िया जो सियार के पास है, वहाँ पास पहुँच चुके हैं। तो आओ आप मन ला दिखाता है दुर्गा माता के स्वरूप ला, किसी टाइप से मूर्ति घर बनाए गए हैं। तो चलिए जाथन, कुछ पूछताछ करथन ग्रामीण मन से, हमर गांव के हरे इकर मन से, और देखथन कि कितना टाइम के गए हे और कैसे लगिस नवरात्रि के फर्स्ट दिन हरे, थोड़ा कमे बताही हमन। तो आप मन हमर ब्लॉग में जुड़े रहो। ये में नहीं बैठा, पक्की सड़क में। जरूरत के कहाँ है जर जी? जर ही तो धोती ले रहो, जो ठाक बैठी। एक मिनट, पानी ला, रुको नहीं है। हाँ। पानी ला, रुको। ये भगवान। नवरात्रि के फर्स्ट दिन आप मन ला कैसे लगत हे? आज नवरात्रि का पावन पर्व आज से प्रारंभ हुआ, माँ शारदे आज है माता शैलपुत्री का। तो हम लोग दुर्गा लेने गए थे मालीघोरी खतरी, वहाँ से आ रहे हैं। अभी हमारे गांव के बीच एक सियार आता है, वहाँ पे पूजन वगैरह होता है, उसके बाद ही गांव में एंट्री होती है। तो बहुत ही अच्छा मनाया जाता है हमारे यहाँ तो नवरात्र का। तो बस यही है, धन्यवाद। ए वर्ष के नवरात्रि ह कैसे लगत हे आप मन ला, बताओ हमर संगवारी मन ला। बोलो दुर्गा मैया की। बहुत बढ़िया लगत हे। ये दे भरेन भैया तको हावे सामने, बताओ भैया कुछ दुर्गा मैया के बारे में। बोलो दुर्गा मैया की। और हर्ष की बात है कि हमारे हर साल की भांति इस साल भी बहुत अच्छे ढंग से इस नवरात्रि तो मनाने के लिए उत्सुक है। और हमारे गांव में जोत जंवारा का भी स्थापना किए जाते हैं। बस। और संगवारी हो, ये दे दो चार झन सियान मन तको हे गांव के, ते मन ला पूछना चाहत हन कुछ। आज फर्स्ट दिन हरे नवरात्रि के, तो दो चार शब्द बताही और कैसे लगत हे तेला बताही। कारण बहुत धूप हे एकर कारण। तो दे, का नाम हे? बता दे संगवारी मन ला। बड़ घाम से बोल जी, बड़ घाम से। बड़ घाम लगत हे, कर पाए। कितना टाइम के गे रहे हो? सुबह 4 बजे तक। 4 बजे। 4 बजे गे रिहिस संगवारी हो दे। 11 बजे। 11 बज गे हे दे। तो कैसे लगत हे फर्स्ट दिन गे रहे? धूपे धूप। बढ़िया। बड़ लेट हो गए ना? हाँ। इस साल तो। और आपके का नाम हे गा? प्रसादी राम। कैसे लगत हे? हाँ, सब बढ़िया लगत हे गा, मजे मजे में हन चलत हे भाई, हमर मन के कार्यक्रम ह। हाँ। नवरात्रि के शुभ अवसर पे हमन ला अच्छा लगत हे, सेवक बन के गए ना मन ह। हाँ। माता जी लावत हन। टाइम तो हो गए हमर मन कर। हाँ। लेकिन अब थोड़ा सा इंतजार हो, बचे हे जाए बर। फिर हमन आज जगह में पहुंच जाबो। सेवक मन के खर्चा नहीं मिला। ये दे और सियान मन ह बैठे सामने के सेवा पार्टी वाला भाई मन ह। तो आपके का नाम हे गा? पहाड़ी में बैठा हूँ, देखो रे। फर्स्ट दिन हरे नवरात्रि के, आज दुर्गा माता ला लाल गे रहे मूर्ति ला, तो कैसे लगत हे? ठीक लगत हे। खुशी खुशी है। हाँ। और कुछ परेशानी तो नहीं होइस का आते आत? नहीं होय परेशानी। तो ठीक हे गा। देखो संगवारी हो, ये दे अभी ग्रामीण मन से बातचीत करें। हमारे गाँव का बहुत गर्व का विषय है कि आज माता जी विराज रहे हैं। तो आज सभी हमारे गाँव वासियों को मैं बताना चाहता हूँ कि आज हमारे यहाँ दुर्गा मैया जी का स्थापना हो रहा है। तो आप सभी जने गाँव वाले मिलके माता जी का वो करेंगे, स्थापना करेंगे। तो धन्यवाद भैया पटेल जी। और एक दो भाई और बैठे हैं ट्रैक्टर के सामने। ये धर्मेंद्र भैया हवे, कुछ बोलना चाहत हो? दुर्गा मैया की जय। ये धरो। संगवारी हो, दे ट्रैक्टर में लाय ल गे रिहिसे दुर्गा माता ला, और बहुत ही अच्छा लगत हे, करत हे, कहात हे, बोलत हे। और ये देख दो, नवरात्रि फर्स्ट दिन है, कैसे लगत हे? बढ़िया लगत हे। कुछ बोलना चाहत हे नवरात्रि के बारे में? ना जी, अभी नहीं बोलना। ठीक है संगवारी हो, ये दे, बात कर रहा था भाई साहब से, और बहुत अच्छा भी लगत हे। और एक तरफ जैसे वाला भाई मन के ढोलक वोलक मन तको माढ़े, चलत रहिस होही सेवा बजात आप। तो ठीक है, जय जोहार। ब्लॉग में जुड़े रहो।